आगे देख सकत हो भाटापारा में मस्त सामने में खड़े हों छत के। इतना ज्यादा खतरनाक बारिश होवत हे, जान देता। फिर से आगे हमन टोरा टोरा में। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया व्लॉग मा। अउ आज हमन जात हन भाटापारा, मम्मी ला लेके जात हूँ मैं, कुछ काम से, दो तीन ठो काम हे, तो हमन जाबो आज भाटापारा बाइक में, दोनों दोनों, मम्मी अउ मैं। तो चलिए चलथन। मम्मी पावर बैंक ला रख ले रहा, काहे कि पावर बैंक के कभी कभी जरूरत पड़थे, अउ आईफोन के केबल तो मिला ही नहीं कोनो जगह, ये नाम से काकरो एडाप्टर में डाल दे, नहीं तो घर में, नहीं तो पावर बैंक में ही चढ़ा दे। तो चलिए चलथन मम्मी अउ मैं। ऐसे भी आज टाइम हो गया, हमन ला जाना रहिस हे, 10 बजे असन जाना रहिस हे, दो तीन काम हवय ना वहाँ, दादा घर जाना हे अउ बुआ उआ मन घर, बड़ी मम्मी घर, त टाइम हो गइस थोड़ा, त चलिए चलथन। हमार गाड़ी पहले, अपने पास दो ऑप्शन है, एक धूम बाइक है और एक नॉर्मल बाइक, तो किस में जाना पसंद करेंगे? गाड़ी के चाबी ला ना, एमा जाबो नया वाला गाड़ी में। तो चलिए चलथन। दे चाबी ल दे नी यार, भुला जाथस ते। धूप पड़थे ना, धूप में आजकल मैं कांग्रेस के वाला रखता हूँ स्कार्फ जो भी, पहला पहली बांधा, ओकर बाद जाबो। बाहर जाना रहिथे तब एला यूज़ करता हूँ, काहे हाँ, जो बदली तो है मौसम, मगर जो धूप के आँच पड़थे ना, वो अभी भी पड़थे, नाम से एला लटका लेथन, ओकर बाद चलथन। ये मम्मी आगे, मम्मी अउ मैं चलथन अब। तो अभी हमन पहुँच गए हन भाटापारा, और यहाँ हल्का हल्का बारिश होत रहिस हे, एकदम हल्का हल्का पानी गिरत रहिस हे। मम्मी चले गए घर अंदर, मैं थोड़ा घूम के आता हूँ भाई मन पास दुकानीच में रहा, ओकर बाद जहाँ घर में। साला हल्का हल्का भीगे भीगे टाइप लगत हे, देखो यहाँ गीला गीला रहिस हे नाम से। तो चलथन थोड़ा घूम के आथन, ओकर बाद घर जाबो। तो ये पहुँच गए मैं घर, सबसे पहले जूता उतारथन अउ अंदर चलथन। बड़ी मम्मी मन हवय बुलावत हवय, का करत हस बाहर में ऐसे करे। अंदर चलथन। मैं ये सीधा पानी वानी पी के ऊपर छत में आ गया हूँ। देख सकत हो भाटापारा में मस्त सामने में खड़े हों छत के। और ये जस्ट यहाँ पास के, एला बोलथे पटपर रोड। और यहाँ से साइड जाथे तो सीधा पड़थे रेलवे स्टेशन। तो मैं छत में थोड़ा टहलत रहूँ, मस्त घूमत रहूँ। छत में घूमे घूमे के बाद वापस नीचे जात हूँ। और नीचे जाके थोड़ा मुँह कान भाई के नहीं धोवा, का मुँह कान धोबे ऐसे लगत, काबर कि जब हमन आए हन ना तो धूप रहिस हे, बलौदा बाजार साइड धूप रहिस हे, और 25 किलोमीटर तो पड़थे। आधा साइड पानी गिरत रहिस हल्का हल्का, अभी कम होइस हे, और आधा साइड धूप रहिस, तो मैं ये उतरत रहूँ नीचे। नीचे उतरे के बाद चलथन, थोड़ा पैर धो लेथन, जूता पहने रहो तो अजीब लगत रहिस, पैर धो के वापस चलथन अंदर। देखो मैं फिर आ गया हूँ अंदर। पिछले समय 2 महीना बाद पहली अउ आए रहे हूँ मैं। हाँ, कहाँ जात रहे हूँ? मैं जात रहे हूँ कुछ गाँव जात रहे हूँ, पता है? मारो शादी में आए रहे हैं, जहाँ अमलेश भैया मन सब रहिस हे, तो 2 महीना पहली आ रहे हूँ मैं यहाँ। यही कपड़ा पहने रहे हूँ, ब्लैक वाला, बाल मोर थोड़ा सा लंबा रहिस हे, अंदर आ रहे हूँ घूमत, और इस साइड बैठे बड़ी मम्मी मन बैठे हैं, मम्मी भी बैठे हैं। ओकर बाद घूमत है यार, टाइम पास कैसे करबे। बड़ी मम्मी। बड़े मम्मी। मैं यहाँ आता हूँ। दुकान साइड ले घूमत आता हूँ। ये हरे मोर भाई छोटू के रूम, देखो, नेशनल प्लेयर हरे, और मैं एक से पूरा आगे पड़े ओकर, जितना मेडल वगैरह हो ओकर रूम, का का रखे, कुछ नहीं रखे, सिर्फ मेडल वगैरह रखे हैं। अब इच्चे और नेशनल खेल के आइस, तीन चार बार हो गए। और मैराथन वगैरह रेस होइस ना, हम अभी फर्स्ट आए, तो यहाँ इतना सारा पड़े ओकर। ये सब कुछ ना कुछ प्लेयर है हमारे खानदान में। जब दादा मन रहिस ना, जो दादा मन कबड्डी प्लेयर रहिस, पूरा जत्ता जन रहिस ना, नेशनल प्लेयर रहिस हे, मतलब एक से एक कबड्डी प्लेयर जो पटपर में रहा, भाटापारा के सबसे बड़ी टीम रहा, वो यहीं के रहिस हे हमारे दादा मन के, वो समय एक जमाना के। तो ओकर असर पापा मन में भी आ रहिस, बड़े पापा, पापा मन, पापा भी मोर कबड्डी प्लेयर रहिस, तो ऐसे सबके सब पूरा खानदानी चलत रहिस। ओकर बाद एक भाई हमन क्रिकेट में चल दे, तो अलग-अलग सब प्लेयर रहिस, लेकिन ऐसे रहिस। और इतनी बैठे। तो ये देख सकत हो भाटापारा की सड़कों में, और थोड़ा-थोड़ा बादल दिखत हे, देखो। तो दोस्तों, मम्मी ले जो जो काम रहिस वो कर लिस हे। हमन एक साइड अउ गे रहेन एक घर, जहाँ भागवत रहिस हे, तो भागवत से हमन आयन वापस मम्मी ले लेके। तो मम्मी बड़ी मम्मी घर गे अभी, हाँ, ये वाला जस्ट एक अउ बड़ी मम्मी रहिथे बगल में, तो वहाँ गे हे। ओकर बाद आए के बाद हमन जाबो वापस, हाँ, घर साइड। वहाँ भी अभी जाते हुए रवान में रुकना इसे बोलत हे, रवान में दादा है, हाँ, तो वहाँ पास रुकते रुकते जाबो। अब देखथन, वैसे भाटापारा तो घूम के आ गयो मैं, लेकिन रिकॉर्ड नहीं कर सके हूँ, काबर कि फ़ोन मोर जेब में रहिथे, मम्मी पीछे बैठे रहिथे गाड़ी में, तो कैमरा पकड़ नहीं सके। कैमरा मोला पकड़ना रहिथे, तो गाड़ी चलात चलात कैमरा नहीं पकड़ सके ना। तो आत हे मम्मी, फिर अपन मन चलबो। मम्मी के बैठे रहत ले मैं जब तक पेट्रोल डला के आ गया यहाँ, और जब तक ओकर निकलत ले मैं पेट्रोल डला रहे हूँ, वो भी पूरा 202 रुपया के डला हूँ। कांटा मत पड़ा, ऐसे करके चिल्लर रखे रहो, मैं जानबूझ के ऐसे डलाता हूँ। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला रे। कभी 105 के, कभी 101 के, ऐसे टाइप के डलाता हूँ, 202 के डला हूँ। और एक बाद चलथन सीधा मम्मी लेके, ये दे पानी फिर स्टार्ट होथे, हल्का हल्का पानी स्टार्ट होथे, चलथन जल्दी ज़्यादा। जस्ट घर के पीछे में पेट्रोल टंकी है थोड़ा सा, तो पीछे आगे रहेन, अब चलथन वापस घर जाबो। दोस्तों, हमन आ गेन बड़ी मम्मी यहाँ, यहाँ ये वाला घर में बैठे। बाहर जाबो सोचेन, पानी इतना ज़्यादा गिरत, देख सकता है ये, इतना ज़्यादा खतरनाक बारिश होवत हे, जाना चाहते हुए भी नहीं जा सकन। अब थोड़ा वेट करे लगी, अब अंदर में बैठे देखो, ये देखो बड़ी मम्मी मन बैठे हे, देखो ये दे दीदी मन शर्मावत हे, पता है वीडियो ऑन होइस त। और मम्मी हमर बैठे देखो, तो कैसे करबो अब टाइम पास, बैठे लगही पानी गिरत तब तक के। ये देखो दीदी बर नया साड़ी दे, लेडीज मन के इसने अच्छे। बड़ी मम्मी का कहा, शादी होई पता चली। हमन सलवार सूट पहनवाबो। मजाक करत हूँ एकदम चुपचाप टाइप से। आखिर हमन आ गेन बलौदा बाजार वापस अपन घर। तो घर पहुँच गेन। अउ आँखी लाल लाल दिखत, काबर के गाड़ी चला के कारण लाल लाल हो जाथे। तो हमन फिर से आ गए हन। डेली डेली 4-5 दिन हो गए, रोज के रोज आथन हमन हा, रोज रोज झूल के जाथन, जस्ट बगल में है करके। तो आज फिर से ब्लॉग बना देन हमन, ब्लॉग बनाहा इसे करके सोचे हूँ। अब रोज रोज का ब्लॉग बनाना इसे करके नहीं बनाते रहो, लेकिन आज थोकन बना लेथन। फिर से आ गए हमन टोरा टोरा में। First ride. 5 दिन हो गए लगातार आवत, आथन घूम के चले जाथन, फिर आथन घूम के चले जाथन। ये साले हमेशा मोर पीछे में बैठते, हमेशा ये पीछे में बैठ जाते तो सामने में बैठ जाते। देखो आकाश झूला झूलना चालू हो गया। मन मा बस के दिल। तो दोस्तों हमन फिर से आ गए हन आकाश झूला में, देख सकता हो। बहुत टॉप में। ये टॉप में। हरियाली हरियाली भी बैठी है बगल में। हमन ला बोलत रहिस, ऑफर मिलत रहिस, ऑफर मिलत रहिस, जाए के बैठे के, हमन नहीं बैठे, पता है, हमन अलग बैठे ऐसे करके, तो हमन ला मजा आवत देखा। मोर मोबाइल नहीं गिरना चाहिए, तब मोला मजा आए। और एक बार ऐसे नीचे जाता है, यहाँ पास गिरे टाइम बहुत ज़्यादा डर लगता है, तो थोड़ा सा हल्के हाथों से पकड़ लिया जाए तो मजा आ जाए। तो मोबाइल ला फिर रखथन, राइड के मजा लेथन। ओहो। अब चालू भाई। उधर सब देखबे ना, फटती रे, फटते। मुला ही दे, ये दे। तो दोस्तों फिर से हमन आ गए हन डिस्को में, डिस्को पाले, डिस्को आने में मजा आ रहा है। हाँ, एक तो बंद हो गया। अब ये भी चलने वाला है बहुत फास्ट, तो वहाँ भी मजा नहीं। अबे बताता हूँ, इस बार मोर पार्टनर बिछड़ गए, वो वाला में चले गए, काबर की जगह खाली नहीं रहिस, एक तो खराब रहिस। जान दे, जान दे, जान दे, ओम, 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 ओम। ओम, ओम। ओम जगन्नाथ मारी। तो मैगी से फास्ट निकलिस यार, इतना जल्दी रोक दिस। एक ठन लड़का रोवत रहिस त रोक दिस पूरा, हाँ। घूमने ला उतार दिस। ओकर चक्कर में हमन ला भूखे पड़ गए, हमन फिर से आकाश झूला में जाए। फिर से हमन गली गली से अंदर से होते हुए निकलथन। अब चलथन फिर से वापस, इतना जल्दी उतार दिस, हमन ला मजा नहीं आवत। पैसा वसूल। बर्बाद। हमन डेली पैसा में जाथन। का करबे गरीब आदमी, का करबे गरीब आदमी, इतना पैसा होवे कि रोज घूमथन। आज पैसा बर्बाद हो गया लेकिन हमारा। आज ब्लॉग बना देन, कोई टेंशन नहीं, हमन डेली डेली घूमत रहिथन ऐसे।